कराने स्नान कराने तो बाद असि वस्त्र पा के ओनू अर्थी ते पा के अरदास करके घरों चुक लेना रास्ते लत्तां इधर नूं कर जां टमणा भन जां पाणी रोड़ सिख धर्म अनुसार सानूं ऐसी कोई हदायत नहीं है उसे तरीके नाल सतना वाहिगुरू का जिहड़ी रहत मर्यादा अनुसार आप कड़ा प्रसादी देव तैयार करके ते नाल नाल छे पौड़ियां नाल सबदियां पाठ पढ़ के उहदा आप सहज पाठ शुरू करो आप पढ़ो पाठ बाणी ग्रंथी सिंह दी नाल सेवा लो ते इधर ओदी चिखा दे लागे चार बंदे दो चार बंदे नियत कर देने ओदी बेअदबी ना होए जदों चिखा संपूर्ण ठंडी हो गई है चौथा दिन नहीं डीकना भी तीन दिन या चार दिन ओदी इकट्ठा करना ओनू जां ओदे फुल नहीं चुगने सिख धर्म अनुसार है कि अंगीठे दी सफाई ओदी अस्थियां ते राख सारी इकट्ठी करके बोरे च पा लेनी है ओ बोरा किसी भी दरिया च जां नहर च पा देना ਜਾਂ ਆਪਣੀ ਪੈਲੀ ਚ ਦੱਬ ਦੇਣਾ ਪਰ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਦੇਰੀ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣੀ ਮੜੀ ਨਹੀਂ ਕੋਈ ਯਾਦਗਾਰ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਦੀ ਬਣਾਉਣੀ ਇਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉੱਧਰ ਦਾ ਕੰਮ ਹੋ ਗਿਆ ਅੰਗੀਠੇ ਦੀ ਸਫਾਈ ਇੱਧਰ ਦਸਵੇਂ ਦਿਨ ਭੋਗ ਪਾ ਲੈਣਾ ਜੇ ਕੋਈ ਜ਼ਰੂਰ ਅੱਠ ਦਾ ਕੰਮ ਪੈ ਜੇ ਗਿਆਰਵੇਂ ਦਿਨ ਵੀ ਭੋਗ ਪਾ ਸਕਦੇ ਹੈ ਨੌਵੇਂ ਦਿਨ ਵੀ ਭੋਗ ਪਾ ਸਕਦੇ ਹੈ ਪਰ ਆਮ ਹਾਲਤ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਦੁਸਹਿਰਾ ਮਨਾਉਣੇ ਦਸਵੇਂ ਦਿਨ ਦਾ ਭੋਗ ਪਾ ਕੇ ਗੁਰੂ ਕਾ ਲੰਗਰ ਕੀਰਤਨ ਜਿੰਨਾ ਕੁ ਹੋ ਸਕੇ ਉਨਾ ਕੁ ਕਰ ਦੇਣਾ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਦੀ ਕੋਈ ਵਰਿਣਾ ਜਾਂ ਚਬਰੀ ऐसा कोई हुक्म नहीं दर्ज होया वा ना ही दस्तार दा हुक्म है कि कोई दस्तार बनानी मैं कही जिन्नियां ही रस्मां घट कीतियां जान उन्नियां ही चंगा बहुत पैसा बर्बाद ना करो खाना सादा लो अगली असी छोटी जी बेनती आम करते हैं कि अपने पिंडां च इक गुरुद्वारा रखो गुरुद्वारे दे नाल लंगर हाल रखो अज मेरी कमेटी वाले बंदे भी यह गल कह लग पे सानू कहंदे आ घट्टो घट्ट इहनू 15 साल हो गए खप पांदिआं नू वी एदां ना जातां दे नां ते इहदा गुरुद्वारे ना बनाओ ਕਮੁੰਟੀਆਂ ਦੇ ਨਾਂ ਦੇ ਗੁਰਦੁਆਰੇ ਨਾ ਬਣਾਓ ਇੱਕ ਪਿੰਡ ਦਾ ਗੁਰਦੁਆਰਾ ਰੱਖੋ ਗੁਰਦੁਆਰੇ ਦੇ ਨਾਲ ਲੰਗਰ ਹਾਲ ਰੱਖੋ ਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇੱਕ ਅੱਛਾ ਗ੍ਰੰਥੀ ਸਿੰਘ ਤੇ ਦੋ ਸੇਵਾ ਦਾ ਨਿਯੁਕਤ ਕਰੋ ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਸਵੇਰ ਨੂੰ ਗੁਰਦੁਆਰੇ 'ਚ ਸਿਟਿੰਗ ਕਰੋ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਸਿਟਿੰਗ ਕਰੋ ਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਕਮਾਓ ਤੇ ਸਾਰੇ ਗੁਰੂ ਵਾਲੇ ਬਣੋ ਹਰ ਲੜਕੀ ਤੇ ਲੜਕਾ 12 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ 'ਚ ਖੰਡੇ ਦੀ ਪੌੜ ਛੱਕ ਕੇ ਆਪਣੇ ਪੰਥ ਨਾਲ ਰਲ ਜਾਏ ਤਾਂ ਕਿ ਪਤਾ ਨਹੀਂ ਜਦੋਂ ਟੋਲ ਪਲਾਜ਼ਾ ਤੇ ਆਏ ਉਹਨਾਂ ਆਪਣਾ ਆਈਡੀ ਪਰੂਫ ਦਿੱਤਾ ਸਿਵਲ ਕੱਪਿਆਂ 'ਚ ਬੈਠੇ ਬੰਦੇ ਨਾ ਆਪਣਾ ਆਈਡੈਂਟੀ ਕਾਰਡ ਦਿਖਾ ਲਿਆ ਉਹ ਆਈਡੈਂਟੀ ਕਾਰਡ ਦੇਖ ਕੇ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਟੈਕਸ ਨਹੀਂ ਲੱਗਣਾ ਚਲੇ ਜਾਓ ਇੱਕ ਬੰਦਾ ਬੈਠਾ ਚਾਰ ਬੰਦੇ ਅਸੀਂ ਸਿਵਲ ਬੈਠੇ ਹਾਂ ਇੱਕ ਬੰਦਾ ਕਿੰਨੇ ਬੰਦੇ ਗੱਡੀ ਨੂੰ ਸਾਰੀ ਨੂੰ ਟੋਲ ਟੈਕਸ ਤੋਂ ਰਹਿਤ ਕਰਕੇ ਗਾਂਹ ਲੈ ਗਿਆ ਹੁਣ ਮੈਂ ਦਿਮਾਗ 'ਚ ਸੋਚਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਵੀ ਹੇ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਇਹ ਟੋਲ ਪਲਾਜ਼ੇ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਵੀ ਇਹ ਪੁਲਸੀਆ ਕਰਪਟ ਹੈ ਜਾਂ ਝੂਠਾ ਹੈ ਜਾਂ ਇਹ ਸ਼ਰਾਬੀ ਹੈ ਜਾਂ ਮਹਿਕਮੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਵਿਚਾਰੀ ਹੈ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਬੰਦਾ ਤੇਰੀ ਆਈ ਡੀ ਪਰੂਫ ਹੀ ਨਹੀਂ ਪੁਲਿਸ ਦੀ ਦੇਖ ਕੇ ਇਹਨੂੰ ਗਾਂਹ ਕੱਢ ਦਿੱਤਾ ਇਹ ਨਹੀਂ ਸੋਚਿਆ ਵੀ ਜੇ ਮਹਿਕਮੇ 'ਚ ਗਲਤੀਆਂ ਕਰਦਾ ਹੋਊਗਾ ਤਾਂ ਇਹਦਾ ਆਈ ਜੀ ਜਾਣੇ ਐਸ ਐਸ ਪੀ ਜਾਣੇ ਇਹਨੂੰ ਕੀ ਸਜ਼ਾ ਦੇਣੀ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹਦੀ ਇਹਨੂੰ ਰਿਕਾਰਡ ਕਰਨਾ ਮੇਰੇ ਮਨ 'ਚ ਵੀ ਆਇਆ ਵੀ ਹੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਪਾਤਸ਼ਾਹ ਹੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਅਸੀਂ ਤੇਰੇ ਨਿਮਾਣੇ 'ਚ ਆਈ ਡੀ ਪਰੂਫ ਲੈ ਕੇ ਬੈਠੇ ਹਾਂ ਮਿਹਰ ਕਰੀ ਜੇ ਸਾਨੂੰ ਕੁੱਟ ਮਾਰ ਕਰਨੀ ਹੋਈ ਤਾਂ ਆਪ ਮਾਰ ਲਈ ਇਹਨਾਂ ਜਮਾਂ ਦੇ ਰਸਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਨਾ ਲੰਘਣ ਦੇ ਮਿਹਰ ਕਰ ਰਹੀ ਆਪਣਾ ਇਹ ਸਾਡਾ ਆਈ ਡੀ ਪਰੂਫ ਹੈ ਸਿੱਖ ਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਲੋੜ ਸੀ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਦੀ ਪਰ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਦੇਹਧਾਰੀ ਗੁਰੂ ਬਣਨਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦਾ ਉਹ ਫਿਰ ਦੂਜਿਆਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਵੀ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਤਾਂ ਉਹਦੀ ਆਪਣੀ ਪੂਜਾ ਪ੍ਰਤਿਸ਼ਠਾ ਖਤਮ ਹੁੰਦੀ ਹੈ ਇਹ ਸਿੱਖਾਂ ਦੀ ਗਿਰਾਵਟ ਦਾ ਕਾਰਨ ਬਣਿਆ ਸਾਰਾ ਸਾਰਾ ਇਸ ਕਰਕੇ ਪਿਆਰਿਓ ਅਸੀਂ ਬੇਨਤੀ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਗੁਰਦੁਆਰੇ 'ਚ ਆਨੰਦ ਕਾਰਜ ਕਰੋ ਤੇ ਭੁੱਜੇ ਬਹਿ ਕੇ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਛਕੋ ਛੱਡੋ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਕਿਉਂਕਿ ਹਰ ਕੌਮ 'ਚ ਦੋ ਬੰਦੇ ਬੈਠੇ ਹੁੰਦੇ ਇੱਕ ਅਮੀਰ ਤੋਂ ਅਮੀਰ ਹੈ ਬਹੁਤ ਅਮੀਰ ਤੋਂ ਅਮੀਰ ਉੱਤੇ ਦੁਨੀਆ ਬੈਠੀ ਹੈ ਇੱਕ ਕੌਣ ਹੈ ਗਰੀਬ ਤੋਂ ਗਰੀਬ ਥੱਲੇ ਤੋਂ ਥੱਲੇ ਲੋਕ ਬੈਠੇ ਨੇ ਤੇ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸਾਂਝੇ ਨੇ ਖਾਸ ਕਰਕੇ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗਰੀਬ ਨਿਵਾਜ ਨੇ ਗਰੀਬਾਂ ਦੀ ਹੱਥ ਬਾਹ ਫੜਨ ਵਾਲਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਹੈ ਅਮੀਰ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪੈਸੇ ਦਾ ਮਾਣ ਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਆਪਣੀ ਬਾਕਬੀ ਦਾ ਮਾਣ ਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਆਪਣੀ ਮਿਨਿਸਟਰੀ ਦਾ ਮਾਣ ਹੁੰਦਾ ਪਰ ਗੁਰੂ ਕੇ ਸਿੱਖ ਨੂੰ ਕੇਵਲ ਜੇ ਮਾਣ ਹੈ ਤੂੰ ਮੇਰਾ ਬਹੁ ਮਾਣ ਕਰ ਤੇ ਤੂੰ ਮੇਰਾ ਬਹੁ ਮਾਣ ਸਿਰਫ ਸਾਨੂੰ ਗੁਰੂ ਤੇ ਮਾਣ ਹੈ ਉਹ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਤੇ ਮਾਣ ਹੈ ਹੋਰ ਸਾਨੂੰ ਇਹਨਾਂ ਤੇ ਕਿਸੇ ਤੇ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਮਾਣ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਗਰੀਬ ਬੰਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਗਰੀਬ ਤੇ ਅਮੀਰ ਦੀ ਲੜਕੀ ਦਾ ਉਸ ਆਨੰਦ ਕਾਰਜ ਕੀਤਾ ਜਾਏ ਬੁੱਢਾ ਮਰ ਗਿਆ ਗੁਰਦੁਆਰੇ ਘਰ ਭੋਗ ਪਾ ਲਓ ਗੁਰਦੁਆਰੇ ਵਿੱਚ ਹੀ ਲੰਗਰ ਹਾਲ ਵਿੱਚ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਛਕਾਓ ਉੱਥੇ ਕੀਰਤਨ ਕਰੋ ਮੌਸਮ ਜਿੱਦਾਂ ਦਾ ਮਰਜ਼ੀ ਹੋਏ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਪੈਸੇ ਬਚਣਗੇ ਉੱਥੇ ਤੁਹਾਡੀ ਸਾਊਂਡ ਹੋਏ ਉੱਥੇ ਤੁਹਾਡੇ ਭਾਂਡੇ ਹੋਣ ਹੱਥੀਂ ਤਿਆਰ ਕਰੋ ਲੰਗਰ ਅਤੇ ਆਪ ਸਰਵ ਕਰੋ ਇਹ ਬੜੀ ਵੱਡੀ ਸੇਵਾ ਆ ਇਹ ਕਿਸਮ ਦੀ ਮਨੁੱਖਤਾ ਨੂੰ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਛਕਾਉਣਾ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਮਹਾਰਾਜ ਕਿਰਪਾ ਕਰਨ ਮਿਹਰ ਕਰਨ
ਐਨੀਆਂ ਕੁ ਬੇਨਤੀਆਂ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰੋ। ਬ੍ਰਾਹਮਣ ਹੈ ਬੜਾ ਕੁਛ ਇੱਥੇ ਜਿਹੜਾ ਬੋਲਣ ਵਾਲਾ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਕਰੋ ਲੋੜ ਬੰਦਿਆਂ ਦੀ। ਜਾਤ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰਨੀ, ਕੋਈ ਧਰਮ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰਨਾ, ਲੋੜ ਬੰਦੇ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨੀ ਤਾਂ ਹੈ ਗੁਰੂ ਕੀ ਗੋਲਕ। ਗਰੀਬ ਦਾ ਮੂੰਹ ਬਣਾਓ, ਪਤਾ ਲੱਗ ਜੂਗਾ ਸਾਰੀ ਗੱਲ ਦਾ, ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇ ਪਾਤਰ ਬਣਾਂਗੇ। ਇੰਨੀਆਂ ਕੁ ਬੇਨਤੀਆਂ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਦੇ ਹੋਏ ਦਾਸ ਕੋਲੋਂ ਆਪ ਜੀ ਦੀ ਸੇਵਾ ਨਿਭਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਕੋਈ ਕਿਸੇ ਦੀ ਮੇਰੇ ਵੀਰ ਨੂੰ ਦੁੱਖ ਲੱਗਿਆ ਦਾ ਭਲਾ ਹੋ ਜਾਣਾ, ਤੁਹਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦੀ ਪੱਗ ਉੱਚੀ ਰਹਿਣੀ ਹੈ, ਅਤੇ ਇਹ ਕੌਮ ਹਜ਼ਾਰਾਂ ਸਾਲ ਦੁਨੀਆ 'ਤੇ ਤਾਂ ਰਹੂਗੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਇਸ ਸਿਧਾਂਤ ਨੂੰ ਚੁੱਕੋਗੇ। ਜੇ ਸਿਧਾਂਤ ਛੱਡ ਦੋਗੇ ਤਾਂ ਡਿਸਿਪਲਿਨ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਫੌਜ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਅਤੇ ਫੌਜ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਡਿਸਿਪਲਿਨ ਅਤੇ ਫੌਜ ਦਾ ਗੂੜਾ ਸੰਬੰਧ ਹੈ। ਜੇ ਫੌਜੀ ਹੈ ਤਾਂ ਡਿਸਿਪਲਿਨ ਵਿੱਚ ਹੈ, ਜੇ ਡਿਸਿਪਲਿਨ ਦੀ ਲੰਘਣਾ ਕਰਦਾ ਤਾਂ ਫੌਜੀ ਹੈ ਨਹੀਂ। ਜੇ ਸਿੱਖ ਹੈ ਤੇ ਰਹਿਤ ਮਰਿਆਦਾ ਵਿੱਚ ਹੈ, ਜੇ ਰਹਿਤ ਮਰਿਆਦਾ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੈ ਤਾਂ ਗੁਰੂ ਕਾ ਸਿੱਖ ਅਜੇ ਨਹੀਂ। ਅਡੋਪਟ ਕਰੋ ਇਹਨੂੰ, ਧਾਰਨ ਕਰੀਏ, ਇਕੱਠੇ ਹੋਈਏ, ਹੋਏ ਇਕੱਤਰ ਮਿਲੋ ਮੇਰੇ ਭਾਈ, ਦੁਬਿਧਾ ਦੂਰ ਕਰੋ ਲੈ ਬੁਲਾਏ। ਨਮਸਕਾਰ ਤਿਸਹਿ ਕੋ ਹਮਾਰੀ, ਸਿਵਕਨ ਕੋ ਸਭਨ ਸੁਖ ਦਿਓ, ਘਟ ਘਟ ਕੇ ਅੰਤਰ ਕੀ ਜਾਨਕਾ, ਚੇਟੀ ਤੇ ਕੁੰਜਰ ਅਸਤੁਲਾ, ਸੰਤਨ ਦੁੱਖ ਪਾਏ ਤੇ ਦੁਖੀ, ਏਕ ਏਕ ਕੀ ਪੀਰ ਪਛਾਨੈ, ਜੇ ਤੇ ਬਦਨ ਸਿੱਖ ਸਭ ਧਾਰੈ, ਤਮ ਸਭ ਹੀ ਤੇ ਰਹਿਤ ਨਿਰਾਲੰ, ਰੰਗ ਕਾ ਨਿਤ ਕਾ ਨਿਰਲੰਬ, ਤਾਂ ਕਾ ਮੂਢ ਉਚਾਰਤ ਭੇਦਾ, ਤਾਂ ਕੋ ਕਰ ਪਹਨ ਅਨੁਮਾਨਤਾ, ਨਾਨਕ ਸਭ ਤੇਰੀ ਵਡਿਆਈ ਕੋਈ ਨਾ। ਕੁਝ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਇਸ ਸੰਸਾਰ ਨੂੰ, ਇਸ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਸਦਾ ਸਦਾ ਵਾਸਤੇ ਵਿਛੋੜਾ ਦੇ ਗਏ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗੁਰਦੇਵ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਮੂਹ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਆਪ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦਾ ਓਟ ਆਸਰਾ ਤੱਕਿਆ, ਆਪ ਜੀ ਦੇ ਚਰਨ ਪਾਏ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਰੂਪੀ ਗੁਰਬਾਣੀ ਦੇ ਖੰਡ ਜਾ ਬ੍ਰਹਮੇ ਗਏ, ਭੋਗ ਪਏ, ਅਰਦਾਸਾਂ ਹੋਈਆਂ, ਪ੍ਰੰਤ ਕੀਰਤਨ ਕਥਾ ਵਿਚਾਰਾਂ ਹੋਈਆਂ ਸਤਿਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਸਮੂਹ ਘੁਆਈਆਂ ਪੁੰਨਾਂ ਦੀ ਮੁਆਫੀ ਬਖਸ਼ਿਓ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ, ਅਤੇ ਸਤਿਗੁਰ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਸਭ ਨੂੰ ਚਰਨਾਂ ਨਾਲ ਜੋੜਿਓ, ਨਾਮ ਜਪਾਇਓ, ਤੰਦਰੁਸਤੀਆਂ ਬਖਸ਼ਿਓ, ਸੰਸਾਰ ਦਾ ਭਲਾ ਕਰਿਓ ਮਹਾਰਾਜ, ਵਿਛੜੀ ਰੂਹ ਨੂੰ ਆਪਣੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਨਵਾਸਾ ਬਖਸ਼ਿਓ, ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਭਾਣਾ ਮੰਨਣ ਦਾ ਬਲ ਬਖਸ਼ਿਓ। ਗੁਰਦੇਵ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਇਸ ਵੇਲੇ ਸਮਾਗਮਾਂ ਦੀ ਸਮਾਪਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਸੋ ਨਿਹਾਲ ਅਕਾਲ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ, ਸਤਿਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਸਤਿਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਸਤਿਨਾਮ ਜੀ ਦੀ ਹਜ਼ੂਰੀ ਵਿੱਚ ਸਰਦਾਰ ਦਰਬਾਰਾ ਸਿੰਘ ਪਿੰਡ ਸਚਾਨੀਆ ਦੀ ਅੰਤਿਮ ਅਰਦਾਸ ਸ਼ਾਮਲ ਹੋਣ ਆਈ ਸਾਹਿਬ ਸਿੰਘ ਜੀ, ਗੁਰੂ ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰੋ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਮਰਨ ਲਿਖਾਏ ਮੰਡਲ ਮੈਂ ਆਏ, ਜਦੋਂ ਇਨਸਾਨ ਇਸ ਮਾਤਲੋਕ 'ਤੇ ਆਉਂਦਾ ਉਹ ਆਪਣਾ ਮਰਨ ਲਿਖਾ ਕੇ ਆਉਂਦਾ, ਇਹ ਗੁਰਬਾਣੀ ਦਾ ਫਰਮਾਨ ਹੈ, ਜੰਮਣ ਮਰਨਾ ਹੁਕਮ ਹੈ, ਭਾਣੇ ਆਵੇ ਜਾਏ। ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਹੁਕਮ ਵਿੱਚ ਹੀ ਇਸ ਮਾਤਲੋਕ 'ਤੇ ਇਨਸਾਨ ਆਉਂਦਾ ਅਤੇ ਭਾਣੇ ਵਿੱਚ ਹੀ ਚਲਾ ਜਾਂਦਾ। ਪਰਿਵਾਰ ਵਾਸਤੇ ਵਿਛੋੜਾ ਬਹੁਤ ਦੁਖਦਾਈ ਹੁੰਦਾ, ਜਦੋਂ ਇਨਸਾਨ ਇਸ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਜਾਂਦਾ ਪਰਿਵਾਰ ਵਾਸਤੇ, ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ, ਧੀਆਂ ਵਾਸਤੇ ਬੜੇ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਸ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਵਿੱਚ ਸੱਜਣ ਮਿੱਤਰ ਭੈਣ ਭਰਾ ਦੂਰੋਂ ਨੇੜਿਓਂ ਆਏ ਸਾਰੇ ਸਾਥ ਸੰਬੰਧੀਆਂ ਦਾ ਮੈਂ ਦਿਲ ਦੀਆਂ ਗਹਿਰਾਈਆਂ ਤੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਨਾ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਇੱਕ ਇੱਕ ਫੁੱਟਿਆ ਕਦਮ ਸਾਡੇ ਸਿਰ ਮੱਥੇ 'ਤੇ ਫਿਰ ਦੁਬਾਰਾ ਆਈ ਸੰਗਤ ਦਾ ਦਿਲ ਦੀਆਂ ਗਹਿਰਾਈਆਂ ਤੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਨਾ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ। ਇਸ਼ਨਾਨ ਕਰਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਸਵੱਛ ਵਸਤਰ ਪਾ ਕੇ, ਉਹਨੂੰ ਅਰਥੀ 'ਤੇ ਪਾ ਕੇ ਅਰਦਾਸ ਕਰਕੇ ਘਰੋਂ ਚੁੱਕ ਲੈਣਾ। ਰਸਤੇ ਵਿੱਚ ਉਹਦੀਆਂ ਲੱਤਾਂ ਇੱਧਰ ਨੂੰ ਕਰ ਜਾਂ ਟੰਬਣਾ ਭੰਨ ਜਾਂ ਪਾਣੀ ਰੋੜ। ਸਿੱਖ ਧਰਮ ਅਨੁਸਾਰ ਸਾਨੂੰ ਐਸੀ ਕੋਈ ਹਦਾਇਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਉਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਤਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ ਕਰ ਗਈ, ਫਿਰ ਅਰਦਾਸ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਅਗਨੀ ਲਾ ਦੇਣੀ। ਜ਼ਰੂਰੀ ਨਹੀਂ ਵੀ ਲੜਕੇ ਨੇ ਅਗਨੀ ਲਾਉਣੀ ਹੈ, ਕੋਈ ਵੀ ਹਿੰਦੂ ਮਿੱਤਰ ਸੱਜਣ ਅਧਿਕ ਲਾ ਸਕਦਾ, ਕਈਆਂ ਦੇ ਲੜਕੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ, ਕੁਝ
लड़के की एक गल सी वो अच्छा पॉइंट है, सारी जिंदगी कहते लिए बेईमानी ठगी थोड़ी जी की होगी तो कि होगी इन्हों की होगी। अज यो इन्हों अग ला लगे है, मैं ना अपनी जिंदगी ऐसे काम ना करा जिदे करके मेरे भी बेचे नहीं मैनु अग लानी होनी है। इस करके कोई भी अग नहीं ला देनी है, अग्नि लगन तो बाद जी रहत मर्यादा अनुसार आप कड़ा प्रसादी देव तैयार करके ते नाल नाल छे पौड़ियां नाल सबदियां पाठ पढ़ के उदा आप सहज पाठ शुरू करो, आप पढ़ो पाठ बाणी, ग्रंथी सिंह जी नाल सेवा लो ते इधर उदी चिखा दे लागे चार बंदे दो चार बंदे नियत कर देने उदी बेअदबी ना होए। जदों चिखा संपूर्ण ठंडी हो गई है चौथा दिन नहीं डीकना भी तीन दिन या चार दिन कट्ठा करना उन्हों जा उदे फुल नहीं चुगने। सिख धर्म अनुसार है कि अंगीठे की सफाई उदी अस्थियां ते राख सारी कट्ठी करके बोरे च पा लेनी है, वो बोरा किसी भी दरिया च जां नहर च पा देना जां अपनी पैड़ी च दब देना पर उदे ते देरी नहीं बनानी, मड़ी नहीं कोई यादगार नहीं किसी की बनानी। इतों बाद उधर का काम हो गया अंगीठे की सफाई, इधर दसवें दिन भोग पा लेना। जे कोई जरूर अट का काम पै जाए ग्यारहवें दिन भी भोग पा सकते हैं नौवें दिन भी भोग पा सकते हैं, पर आम हालत असं दशहरा मनाने दसवें दिन का भोग पा के गुरु का लंगर कीर्तन जिन्ना हो सके उन्ना के कर देना। उस तो बाद उसकी कोई बरीणा या चुबरी ऐसा कोई हुक्म नहीं दर्ज होया वा, ना ही दस्तार का हुक्म है कि कोई दस्तार बनानी। मैं कही जिन्या ही रस्मां घट कीतियां जान उन्निया ही चंगा, बहुत पैसा बर्बाद ना करो, खाना सादा लो। अगली असी छोटी जी एक बेनती आम करते हैं कि अपने पिंड च एक गुरद्वारा रखो, गुरद्वारे के नाल लंगर हाल रखो। अज मेरी कमेटी वाले बंदे भी ये गल कहन लग पे, सानू कहंदे आ घट्टो घट्ट इहनूं 15 साल हो गए ठप पांदिआं नूं वी इदां ना जातां दे नां ते गुरद्वारे ना बनाओ, कमुंठियां दे नां ते गुरद्वारे ना बनाओ, एक पिंड दा गुरद्वारा रखो, गुरद्वारे के नाल लंगर हाल रखो ते नाल नाल एक अच्छा ग्रंथी सिंह ते दो सेवादार नियुक्त करो ते इहदे नाल नाल सवेर नूं गुरद्वारे च सिटन करो, शाम नूं सिटन करो ते नाल नाल गुरु के बचनां नूं कमाओ ते सारे गुरु वाले बनो। हर लड़की ते लड़का 12 साल दी उम्र च खंडे दी पौल छक के अपने पंथ नाल रल जाए ता के पता नहीं मौत आनंद कारज तों पहलां आनी है ते असीं गुरपुरी नूं साडी रूह गुरु दे चरणां च जाए। दास एक दिन मेरे नाल एक गड्डी च पुलिसमैन बैठा सी, जदों टोल प्लाजा ते आए उन्हें अपना आई डी प्रूफ दिता, सिविल कप्पियां च बैठे बंदे ना अपना आइडेंटी कार्ड दिखा लिया। वो आइडेंटी कार्ड देख के पुलिस वालिया ने सानू कहा भी तुसीं तुहानू टैक्स नहीं लगना चले जाओ। एक बंदा बैठा, चार बंदे असीं सिविल बैठे हैं, एक बंदा किन्ने गड्डी नूं सारी नूं टोल टैक्स तो रहित करके गांह लै गया। हुण मैं दिमाग च सोचना शुरू किया भी हे अकाल पुरख वाहिगुरु, ये टोल प्लाजे वाले नहीं पता कि ये पुलिसिया करप्ट है जां झूठा है जां ये शराबी है जां महकमे वालों ये व्यभिचारी है, किदां दा बंदा तेरी आई डी प्रूफ ही नहीं पुलिस ने देख के इनू गांह कढ़ दिता। इन्हें सोचा भी जे महकमे च गलतियां करता होगा तो इहदा आई जी जाने एस एस पी जाने की सजा देनी है, मैं तो इहदी इनू रिकॉर्ड करना। मेरे मन च भी आया भी हे गुरु गोबिंद सिंह पातशाह, हे गुरु नानक पातशाह, असीं तेरे नमाणे जे आई डी प्रूफ लैके बैठे हैं, मेहर करी जे सानू कुटमार करनी होई तो आप मार ली, इन्हां जमां दे रस्ते सानू भी नाल लंघण दे, मेहर कर रही अपना, ये साडा आई डी प्रूफ है सिख का। इस करके सानू लोड़ सी इन्हां गल्लां दी, पर जदों बंदा देहधारी गुरु बनना शुरू हो जाता वो फिर दूजियां लोकां नूं कदे भी ये गल कहण नूं तैयार नहीं तो उहदी अपनी पूजा प्रतिष्ठा खत्म होंदी है। ये सिखां दी गिरावट का कारण बनिया सारी दा सारा। इस करके प्यारिओ असीं बेनती कर रहे हैं कि उदों हर नगर का जिहड़ा गुरद्वारा है उत्थे ही आनंद कारज भी नहीं पाए जाणगे। गुरुद्वारे च आनंद कारज करो ते भुंजे रह के प्रसादा छको, छड्डो इन्हां गल्लां नूं, क्योंकि हर कौम च दो बंदे बैठे होंदे, एक अमीर तो अमीर है, बहुत अमीर तो अमीर उत्ते दुनिया बैठी है, एक कौन है गरीब तो गरीब है, थले तो थले लोग बैठे ने ते गुरु पातशाह सारिआं दे सांझे ने, खास करके गुरु पातशाह गरीब नवाज ने, गरीबां दी हक बाह फड़न वाला गुरु नानक है। अमीर नूं अपने पैसे दा माण हुंदा, उहनूं अपनी बाकफी दा माण हुंदा, उहनूं अपनी मिनिस्ट्री दा माण हुंदा, पर गुरु के सिख नूं केवल जे माण है, तूं मेरा बहु माण कर ते तूं मेरा बहु माण, सिर्फ सानूं गुरु ते माण है, उह अकाल पुरख ते माण है, होर सानूं इन्हां ते किसे ते कोई भी माण नहीं, क्योंकि असीं गरीब बंदे हां, असीं चाहुंदे हां ते गरीब ते अमीर दी लड़की दा उत्थों आनंद कारज कीता जाए। बुढ़ा मर गया
गुरुद्वारे घर भोग पा लो, गुरुद्वारे विच ही लंगर हाल विच प्रशादा छकाओ, उत्थे कीर्तन करो, मौसम जिदा दा मर्जी होए तुहानूं कोई प्रॉब्लम नहीं, तुहाडे पैसे बचणगे, उत्थे तुहाडी साउंड होए, उत्थे तुहाडे भांडे होण, हत्थीं तैयार करो लंगर ते आप सर्व करो। ये बड़ी बड़ी सेवा आ, एक किस्म की मनुखता नूं प्रशादा छकाणा। इन्हां गल्लां दा ध्यान रखदे होए महाराज कृपा करन, मेहर करन, इन्नियां क बेनतियां प्रवान करो। असीं इहो तुहाडे बाकी लोड़बंदियां बंदियां नूं अपने पिंड दे कोई असहाई गरीब बैठे वी आ जाए, ब्राह्मण है बड़ा कुछ है इत्थे जिहड़ा फुलण वाला, उहनां दी मदद करो लोड़बंदियां दी। जात नहीं विचारनी, कोई धर्म नहीं विचारना, लोड़बंदे दी मदद करनी तां है गुरु की गोलक, गरीब दा मूँह बनाओ, पता लग जूगा सारी गल दा, गुरु नानक दी खुशियां दे पात्र बणांगे। इन्नियां क बेनतियां प्रवान करदे होए दास कोलों आप जी की सेवा निभाते हैं। कोई किसी की मेरे वीर नूं दुख लग्या होए गल करते होंगे, उन्होंने अंदर माड़ी मोटी ढिल मठ होंगी है, वह फिर सोचने लग पे मैनू ये ला ला के सारिया गल् होने, ऐसी गल नहीं। जो मैं किसी अंदरों ला के करूँगा तो मैं वह देनदार होऊंगा। देखो सिख बढ़ दो सारे, तो तुम जो नशे छड़ दते, तो झूठ बोलना छड़ दिता, तो बेईमानी करनी छड़ दी, गंदे गाने सुनने छड़ दते, तो थोड़े बच्चों का भला हो जाना, थोड़े बजुर्गों की पग उची रहनी है, तो ये कौम हजारा साल दुनिया से ता रहेगी जे तुम इस सिद्धांत को चुकोगे। जे सिद्धांत छड़ दोगे तो डिसिपलिन तो बिना फौज कोई नहीं, तो फौज तो बिना डिसिपलिन तो फौज का गूढ़ा संबंध है। जे फौजी है तो डिसिपलिन है, जे डिसिपलिन की लंघना करता तो फौजी है नहीं। जे सिख है तो रहत मर्यादा बिच है, जे रहत मर्यादा तो बाहर है तो गुरु का सिख अजे नहीं अडोप्ट करो। इन धारण धारण करिए, कट्ठे होइए हो एकत्र मिलो मेरे भाई, दुबदा दूर करो ले बुलाए, हर नामे की हो वो जोड़ी गुरु वैसो सुभाग पाक लिया दसार लिया। हाँ जी दसार लिया तो लियाओ लियाओ, केड़े वीर जी केड़े बेटे वे तुम भाई साहब मत्था टेको। गुरु परमात्मा ही दे ते बंदा रच सकदा, पर लोकां दे दया बंदा कोई नहीं रच सकदा, भुखा हुंदा जाऊगा, वो है दाता रजाण वाला, उन्होंने सिर ते दस्तार। वाहिगुरु सिर ते रखो पिट पिट वाल दिखो पैसे ना दे बोले सो निहा। चल कोई हाँ जी मत्था टेक के खड़े हो, मत्था टेक वाहिगुरु बैठ भी खड़े होकर पहला गुरु जी को फतह दो, गुरु जी को पहली फतह, वाहेगुरु जी गुरु जी वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु। बाद चुप के बोले सो निहाल, बोले सो निहाल, फिर फतेह बुलाओ वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु। बैठो वीर जी बड़े सियाने हो। नमस्कार दिस ही को हमारी सेवकन को सबगुरु सुख दियो, कट कट के अंतर की जानता, चेटी ते कुंजर अस्थूला, संतन दुख पाए ते दुखी, एक एक की पीर पछाने, जा बुद कर बहूं ये ते बदन सिख सप्ता रह, तम सब ही ते रह ते निरालम, रंग का नृप का निर्णंब, ताका मूड उचात पेदा, ताको कर पहन अनुमानता, नानक सब तेरी बढ़ियाई कोई ना हो न जा। गुरु नाम जी सतनाम श्री वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु, एक ही ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह जी, श्री गौती जी सहाय सबर कैर, गुरु नानक लंकियाई फरियंगत गुरती अमरदास, अर्जन हर गोविंद नाम सिमरों श्री हर राय, श्री हर कृष्ण त्याई है जिस लठे सब दुख जाए, एक बहादुर सिमरन करनाउन दिया बेताए, साहिब गुरु गोविंद सिंह जी महाराज सब थाई हुए सहाय, सब थाई हुए सहाय, दसां पातशाहियों की जग दी जोत, श्री गुरु ग्रंथ साहिब जी पाठ दर्शन दीदार दा ध्यान तर खालसा जी साहिब बोलो जी। हे अकाल पुरखां दे सवासां नूं पुछदे कुछ दिनों तो इस संसार नूं इस परिवार नूं सदा सदा वास्ते विछोड़ा दे गए पाछे, गुरदेव पातशाह जी उन्हां दे समूह परिवार ने रल मिल के सतगुरु जी आप जी के चरणों का ओट आसरा तकिया,
आप जी के चरण पाए अमृत रूपी गुरबाणी के खंड जा ब्रह्मे गए भोग पई अरदासा हुई अपरंत कीर्तन कथा विचार हुई सतगुरु महाराज सतगुरु जी समूह गुआईया पुना की माफी बख्शो पातशाह जी ते सतगुरु सच्चे पातशाह जी सबनू चरणां नाल जोड़ियो नाम जपायो तंदुरुस्तियां बख्शियो संसार का भला करियो महाराज विछड़ी रूह नूं अपने चरणां च नवासा बख्शियो परिवार नूं भाणा मनण दा बल बख्शियो गुरदेव पातशाह जी इस वेले समागमां दी समाप्ति हुई है हजूर दे वस्त्रां दी सेवा हुई है करो कृपा निजी स्थानां ते चाले पाउण दी कृपालता करियो रस्ते विच गुरसिखां दा मेला होवे मिल के वाहिगुरु तेरा नाम जिते आवे नानक नाम चढ़दी कला तेरे पाणी सरबत दा भला तेरी सो निहाल अकाल वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतह वाहिगुरु सतनाम वाहिगुरु वाहिगुरु सतनाम वाहिगुरु सतनाम वाहिगुरु सतनाम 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 साहब जी की हजूरी विच सरदार दरबारा सिंह पिंड सचानिया की अंतम अरदास शामिल होने आई साह सिंह जी गुरु फतेह प्रवान करो वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह मरण लिखाए मंडल में आए जदों इंसान इस मातलोक ते आउंदा तो वह अपना मरण लिखा के आउंदा है एक गुरबाणी का फरमान है जम्मण मरना हुक्म है भाणे आवे जाए परमात्मा के हुक्म विच ही इस मातलोक ते इंसान आउंदा ते भाणे विच ही चला जाता है परिवार वास्ते विछोड़ा बहुत दुखदाई हुंदा है जदों इंसान इस दुनिया तो जाता है परिवार वास्ते बच्चों वास्ते धियां वास्ते बड़े दुख की घड़ी हुंदी है इस दुख की घड़ी विच सज्जन मित्र भैन भरा दूरों नेड़ियों आए सारे साख संबंधियों का मैं दिल दियां गहराइयां तो धन्नवाद करना उन्हां दा एक एक फुटिया कदम साढ़े सिर मत्थे दे फिर दोबारा आई संगत का दिल दियां गहराइयां तो धन्नवाद करना वाहेगुरू जी का खालसा वाहेगुरू जी की पुत सुनिया भी जरा प्यो नाम बरकरार रखे सपुत जरा नाम वधा दे ਪਰ ਮੈਂ ਇਸ ਨੂੰ ਮੋੜ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਮੁੜ ਕੇ।